जय माता दी। आज हम आपके लिए प्रस्तुत कर रहे हैं एक अत्यंत शक्तिशाली और कल्याणकारी मंत्र, श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। इस मंत्र का भाव यह है कि हम माँ दुर्गा को वंदन करते हैं, जो भक्तों को वरदान देने वाली है। यह मंत्र श्रद्धा और भक्ति के साथ सुनने से साधक को असीम लाभ प्रदान करता है। लाभ: जीवन में आने वाली रुकावटें और बाधाएं दूर होती है, आर्थिक और पारिवारिक समृद्धि आती है, मनोकामनाएं पूर्ण होती है, आत्मबल और आत्मविश्वास बढ़ता है और साधक को माँ का दिव्य संरक्षण प्राप्त होता है। यह मंत्र न केवल सांसारिक इच्छाओं को पूरा करता है, बल्कि साधक को आध्यात्मिक उन्नति की ओर भी ले जाता है। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। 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 श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः।
श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः।
श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः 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 श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः
श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः
श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः
श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः
श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः
श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः
श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः
श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः
श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः
श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः
श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः
श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः
श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः
श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः
श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः
श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः
श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः
श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः
श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः
श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः
श्री क्लीं ह्रीं वरदाय नमः। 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 माँ दुर्गा का यह वरदायिनी मंत्र वह दिव्य शक्ति है जो साधक के जीवन को संकटों से मुक्त कर समृद्धि और सफलता का मार्ग प्रशस्त करती है। सुनिए यह पावन मंत्र और अनुभव कीजिए माँ के वरदान का अद्भुत चमत्कार। अगर यह दिव्य जाप आपको शक्ति और शांति प्रदान करे तो इसे अपने प्रियजनों तक अवश्य पहुँचाएं ताकि वे भी माँ की कृपा से लाभान्वित हो। चैनल दिव्य शक्तियाँ को सब्सक्राइब करें और रोज माँ दुर्गा के मंत्रों का आशीर्वाद प्राप्त करें। जय माता दी।